अस्सलाम वालेकुम। आहियां प्रोफेसर डॉक्टर हाकिम अली कनासरो। रशिया पंहिंजे पाड़ेसरी मुल्क यूक्रेन ते हमिलो कयो आहे ऐं अॼुकल्ह आलमी ख़बरुनि जो मौज़ू आहे त इहो हमिलो जाइज़ आहे, नाजाइज़ आहे, या उन हमले जी कहिड़ी ज़रूरत हुई, इन जंग जी कहिड़ी ज़रूरत हुई, त जंगनि जो आख़िरकार मुल्कनि जे माण्हुनि ते, उन्हनि जी समाजी ज़िंदगीअ ते, उन्हनि जे इक़्तिसादी ज़िंदगीअ ते, उन्हनि जे सॼे कारवहिंवार ते तमामु वॾो असरु पवे थो। त हाणे इहा जेका जंग आहे उन जा असुलु कारण कहिड़ा आहिनि, जिन खे आउं अॼु थुल्हे लेखे थोरो अव्हांजे अॻियां रखां थो। सभ खां पहिरीं त इहो जेको रशिया मुल्क आहे ऐं जेका यूक्रेन मुल्क आहे, इन्हनि जी थोरी तारीख़ी पस मंज़र छा आहे उन खे थोरो डिस्कस कजे। तारीख़ी तौर ते ही थोरो पोइ हिते वेंदासीं को 20-25 साल अॻु में, त इहे दरअसल हिकिड़े मुल्क जा हिसा हुया ऐं उहो हुयो USSR। उन खे द यूनियन ऑफ सोवियत सोशलिस्ट रिपब्लिक्स यानी USSR सॾियो वञे थो। 1917 में पियो ऐं 1991 में इहो वजूद ख़तमु थी वई ऐं उन में जेके फेडरेशन हुई या उहा जेका यूनियन हुई उहा ख़तमु थी वई। इहा गुज़िरियल सदीअ में 1917 में पहिरीं जंग अज़ीम जे ज़माने खां उहा वजूद में आई हुई ऐं इहा सम्झी वेंदी त इहा पहिरीं दुनिया जी यूनियन हुई जंहिंखे सोशलिज़म जो जे ख़्यालनि तहत कम्युनिस्ट मैनिफेस्टो तहत उनखे क़ाइमु कयो वियो हो दुनिया में। ऐं पोइ ॿियनि दुनिया जे कुझु ॿियनि मुल्कनि में बि सोशलिस्ट ऐं कम्युनिस्ट मुल्क क़ाइमु थिया, जंहिंजो संसदो टकराव कैपिटलिस्ट ख़्यालनि वारे मुल्कनि सां हो ऐं कैपिटलिस्ट जो सरबराह जेको अमेरिकन खे सम्झो वञे थो, अमेरिका ऐं उन जा जेके इत्तेहादी मुल्क आहिनि उन्हनि खे उन कैपिटलिस्ट ख़्यालनि वारे मुल्क या थ्योरीज़ ते अमल करण वारा मुल्क या सरमाएदाराना निज़ाम वारा मुल्क, उन्हनि जी सरबराह तौर ते अमेरिका खे ॾिठो वञे थो। उन में बरतानिया आहे, उन में ऑस्ट्रेलिया आहे, उन में जापान आहे, उन में फ्रांस आहे ऐं अहिड़े क़िस्म सां इहे मुल्क जेके आहिनि से कैपिटलिस्ट मुल्क सम्झा वञनि पिया दुनिया में अॼु बि। पर इन खां पोइ हिते थोरो इन करे थोरो हिस्ट्री ॿुधायां त मां तव्हांजे ज़हन में जेके हिस्ट्री मुतलिक़ सुवाल आहिनि त इहे मुल्क कीअं क़ाइमु थिया, कॾहिं क़ाइमु थिया, उन्हनि जो छा हुयो मक़सदु, छा हो, पर्पज़ छा हो। त सोवियत यूनियन जॾहिं क़ाइमु थियो, बाल्शेविक पार्टी जेका इक़्तिदार में आई, जेका मज़दूरनि जी पार्टी सम्झी वेंदी हुई, इक़्तिदार में आई, त बाल्शेविक पार्टी जेका इक़्तिदार में आई त उन्हनि जो इक़्तिदार में अचण खां पोइ हुननि रशिया खे या आमतौर ते USSR खे रशिया ई सॾियो वेंदो रहियो आहे। पर उहो यूनियन रशिया जेको हिन वक़्तु मुल्क आहे, इहो बि मुल्क रूस रशिया जेको उनजो ख़ुदि हिसो हो ऐं वॾो भाङे भाइवार रूस हो। बाक़ी उन में जेके हाणे आज़ादु थिया मुल्क रशिया जे यानी सोवियत यूनियन जे टुटी वञण खां पोइ, ख़तमु थियण खां पोइ जेके मुल्क आज़ादु थिया त ही यूक्रेन ऐं उन सां गॾोगॾु ॿिया मुल्क उज़्बेकिस्तान, कज़ाकिस्तान ऐं अहिड़े क़िस्म जा जेके मुल्क ॿिया आहिनि, ओभर यूरोप वारा मुल्क ऐं जेके यानी कि जेके ओलह पासे जा मुल्क आहिनि, ओलहंदे पासे रशिया जे, त उहे बि पहिरीं जेको हिसो हुया रशिया जो या सोवियत यूनियन जो, त उहे आज़ादु थिया।
80 जे ज़माने में गोरबाचोव जे ऐलान खां पोइ उहो सोवियत यूनियन जेको कंहिं वक़्त में दुनिया जो ॿियो सुपर पावर हो ऐं उन वक़्तु जॾहिं सोवियत यूनियन हुई त उन वक़्तु हुनखे दुनिया ॿिनि सुपर पावर में विरहायल हुई, यानी बायपोलर हिकिड़ो हुयो दुनिया जो सिस्टम, पॉलिटिकल सिस्टम जेको आहे सो बायपोलर सॼो वेंदो हो। हिकिड़े पोल खे कैपिटलिस्ट ऐं ॿिए पोल खे कम्युनिस्ट ब्लॉक या पोल सॼो उन्हनि सां सड़ाड़ियल या उन्हनि खे फेयर करणु या उन्हनि खां मदद वठणु या उन्हनि मुल्कनि खे, ऐं ॿिया हुया मुल्क विरहायल ॿिए हिसे में उहे हुया कैपिटलिस्ट या उन्हनि जा साथारी मुल्क। हाणे इन्हनि ॿिन्ही ॻाल्हियुनि खे सम्झण खां पोइ हाणे छा थियो त जॾहिं त जे ॾिठो वञे त ज़बान जे हिसाब सां कुझु सूबा उहे रशियन लैंग्वेज जी ॻाल्हाइनि था पिया ऐं उन्हनि जो कल्चर उन्हनि जी ज़बान उहा बिल्कुलु साॻी आहे जेका रशिया जा माण्हू ॻाल्हाइनि था ऐं उन में बि को वॾो फ़र्क़ु कोन्हे, कल्चर बि उन्हनि जो तक़रीबन साॻियो रहे थो। पर थोरो हाणे जॾहिं ही रिसेंट जेका पॉलिटिकल जेको आहे सिनेरियो, यानी ॿी जंग अज़ीम खां पोइ वरी जेको नेटो जो वजूदु आयो, नेटो यानी उन्हनि कैपिटलिस्ट कंट्रीज़ ऐं ओलह जे मुल्कनि जो पाण में हिकिड़ो पैक्ट आहे जंहिंखे असीं नॉर्थ एटलांटिक ट्रीटी जे नाले सां उन खे सॾियो वञिजे थो। त उहा ट्रीटी जेका आहे या उहा जेको पैक्ट आहे उहो जेको ठाह आहे उन तहत उहे मुल्क गॾिजी सॼी ॿियनि मुल्कनि ते पंहिंजे दिफ़ा में या उन्हनि जे मथां अॻुवाट जीअं अमेरिका जी थ्योरी हाणे हुई त दुश्मन हिन खां पहिरीं जो दुश्मन हमिलो करे त असीं अॻुवाट वञी उन्हनि ठिकाणनि खे तबाह कयूं ऐं उन जे करे अमेरिका पंहिंजो पाण खे जस्टिफाए कयो त हू अॻुवाट कंहिंजे मथां हमिलो करण में जस्टिफाए आहे, जंहिंमें असीं ॾिठोसीं त केतिरा ई अमेरिका हमला कया उन साॻी थ्योरी तहत साॻी फिलॉसफी तहत उन हमला कया, जंहिंमें इराक ते हमिलो कयो वियो, जंहिंमें अफ़गानिस्तान ते हमिलो कयो वियो, जंहिंमें ॿियनि केतिरनि मुल्कनि ते अमेरिका वञी हमला करे ऐं उन्हनि खे तबाह कयो। त हाणे इहो हिकिड़ो सुवालु आहे त यूक्रेन ते रशिया छो हमिलो कयो। इन खां पहिरीं रशिया या USSR कंहिं वक़्तु अॻु में USSR अफ़गानिस्तान ते कब्ज़ो कयो हुयो ऐं उहो कब्ज़ो जेको आहे उते हू क़ाइमु कोन रखी सघिया, पर नतीजे तौर ते जंग में एतिरो ख़र्चो अची वियो उन्हनि जो या जंग में एतिरो इन्वॉल्व थी विया जो उन्हनि जो सॼी इकॉनमी वेझी वई ऐं इकॉनमी वेझण जे करे उहो सोवियत यूनियन क़ाइमु न रखी सघिया, क़ाइमु न रखी सघिया ऐं उहो टुटी वियो। हाणे जॾहिं असीं इन सॼे माहौल खे ॾिसंदासीं त यूक्रेन जेको आहे जॾहिं त तारीख़ी तौर ते उहो हिकिड़े यूनियन जो हिसो रहिया आहिनि ऐं हाणे मसइलो आहे त ओलह या यूरोपियन कंट्रीज़ या अमेरिका लॉबी या नेटो वारनि एक्चुअली उन्हनि खे पंहिंजो हिसो बणाइणु चाहियो यूक्रेन खे। मक़सदु इहो आहे त जेकॾहिं यूक्रेन जेको असल में पाड़ेसरी आहे बिल्कुलु ऐं तारीख़ी तौर ते उन्हनि जा माण्हू साॻी ज़बान साॻियूं ॻाल्हियूं साॻियो उछण पोछण उथणु वेहणु उन्हनि जो साॻियो आहे ऐं हू उन साॻे पर हाणे हू आज़ादीअ जो उन्हनि ऐलान करे छॾियो ऐं आज़ादु आहे ऐं उनखे रशिया बि कंहिं तौर ते कंहिं लेवल ताईं उनखे मञी चुकी आहे त हा ठीकु आहे इहो हिकिड़ो मुल्क आहे। त वरी पोइ आख़िरकार नेटो उन्हनि खे पंहिंजो हिसो बणाइणु उन्हनि जो जे लाइ तमामु घणो उन्हनि प्लानिंग कई अमेरिकन्स ऐं पंहिंजो उन जे मुल्कनि बर्तानिया ॿिया, त उन्हनि उनखे पंहिंजो हिसो बणायो। त इहा तमामु वॾो हिकिड़ो थ्रेट सम्झो पे रशिया। हिन हमले खां अॻु में जेको ताज़ो हमिलो रशिया कयो आहे हुन ते यूक्रेन ते,
त उन हमले खां अॻु में हुन केतिरा जेको प्यूटन जेको हुननि जो सदर आहे रशिया जो, तंहिं हुननि खे वार्निंग कई त तव्हीं हिन जो हिसो न बणिजो। यानी यूक्रेन ते खे वार्निंग कई त तव्हीं हिन जो बिल्कुलु ई हिसो न बणिजो ऐं अव्हां कंहिं अहिड़े इताद में न वञो जेको इताद क़ाइमु ई इन करे कयो वियो आहे त हू जीअं असांजे यानी सोशलिस्ट ब्लॉक खे ख़तमु करे ऐं उन सां जंगियूं करे या उन सां वेड़ करे ऐं उनखे ख़तमु करे। त इन खां पहिरीं हिकिड़ी सीरीज़ रही जेका पाबंदियुनि जी सीरीज़ रही जेका रशिया ते अमेरिकन लाइ अमेरिकन्स उहे पाबंदियूं आयद कयूं मुख़्तलिफ़ हीला बहाना करे त जीअं हुनखे ताक़तवर थियण। छो त 1979 में जॾहिं रशिया जे टुटण जी शुरूआति थी वई ऐं सोवियत यूनियन टुटण जी शुरूआति थी वई त उन खां पोइ माण्हुनि या दुनिया सम्झो त रशिया इक़्तिसादी तौर ते ऐं उन जो सबबु इक़्तिसादियात हो ते एतिरो तबाह थी चुकी आहे जो हाणे पंहिंजे पेरनि ते न बीह सघंदी। त पोइ ओलह जी लाबी इन कोशिश में रही त जीअं ही कॾहिं बि पंहिंजे पेरनि ते न बीह सघनि, उन्हनि खे एतिरा हर्डल्स ॾिजनि, उन्हनि ते एतिरियूं पाबंदियूं आयद कजनि त जीअं हू पंहिंजे पेरनि ते न बीह सघनि। पर रशिया वरी उनजी भेट में पंहिंजे लीडरशिप जे हवाले सां रशिया हूअं ताक़त जे हिसाब सां इक़्तिसादी तौर ते कंहिं ज़माने में सुपर पावर त रहियो ॿियनि हाणे जेके आज़ादु क़ौमुनि सां गॾोगॾु, पर हिन वक़्तु बि जेको रशिया जो जेको पंहिंजो इलाइक़ो आहे उहो तमामु कुदरती जेके रिसोर्सिस आहिनि उन सां मालामाल आहे। ऐं हिन वक़्तु बि दुनिया खे ओलह खे इवन ऐं पंहिंजो कुझु उनजे भर पासे वारे मुल्कनि खे गैस ऐं ऑयल जी सप्लाई जेका आहे उनजो तमामु वॾो हिसो उहो रशिया मां पियो वञे। त ऐं इन करे हू पंहिंजे पेरनि ते बीहजी वियो रशिया, पंहिंजे पेरनि ते यानी इक़्तिसादी तौर ते पंहिंजो पाण एतिरो ताक़त में अची वियो जो हाणे सदर प्यूटन जे अचण खां पोइ यानी सदर प्यूटन जेको 20 सदी हिन 21 सदी जी शुरूआति में हू चूंडजी सदर थियो। उन खां पोइ ख़बर न आहे चोथों दफ़ो आहे या 5हों दफ़ो आहे, बहरहाल हू अञा ताईं हिन मुल्क जो सदर आहे। त हू अञा ताईं पंहिंजे मुल्क खे एतिरो त हुन मज़बूत करे चुको आहे जो हाणे अमेरिकन या कंहिं ॿिए अहिड़े धमकी खां या हुनजे हुन खां कोन थो ॾिजे। बहरहाल जीअं अमेरिकन पंहिंजी फिलॉसफी में प्रीएम्प्टिव एक्शन करण खे जाइज़ करार ॾिनो आहे, तीअं वरी हाणे रशिया बि प्रीएम्प्टिव एक्शन तौर ते पंहिंजे हिन एक्शन खे जाइज़ करार ॾिए थी त हू नेटो जो हिसो बणिजी ऐं ताक़तवर बणिजी कंहिं ताक़तवर जो हिसो बणिजी ऐं वरी रशिया खे को वॾो थ्रेट मिले त हुननि उन ते इन खां पहिरीं उनखे वार्निंग कयो प्यूटन ऐं त तव्हीं इन जो हिसो न बणिजो नेटो जो। ऐं जॾहिं हू बणिजी वियो नेटो जो हिसो या बणिजण ते या उनखे उन एतिरी स्पेस ॾिनो पिए ऐं जॾहिं प्यूटन सम्झो पिए त हाणे इहो कोन बणंदो आहे ऐं इन करे हुननि ते हमिलो करे ॾिनो आहे। ऐं सियासी तौर ते इहा जेका इलाक़ाई जंग आहे इहा जंग हिन वक़्तु ताईं त सिर्फ़ु रशिया ऐं यूक्रेन जे विच में लॻे थी, पर ख़ुदा न ख़ास्ता को अहिड़ो मोड़ अची वञे जो हिन में ॿिया मुल्क बि शामिलु थी वञनि ऐं इहो कंहिं टीं आलमी जंग जो आगाज़ न थी वञे। दुनिया इन लाइ तशवीश में आहे ऐं असीं आलमी इदारनि जा जेके ॾिसूं था तज़िया ॾिसूं था BBC जा CNN जा, इहे BBC CNN इहे आहिनि त हिकु तरफ़ा तक़रीबन मीडिया जा ज़रिया, पर पोइ बि असीं एनालाइज़ करण लाइ असां वटि नॉलेज जो ॿियो को ज़रियो कोन्हे, तंहिंजे करे असांखे वरी बि हिननि ते रिलाए करिणो पए थो। पर तंहिं हूंदे बि एनालाइज़ कजे थी त इहे जेके आहिनि रशिया ऐं जेका यूक्रेन जी जंग आहे सा को अहिड़ो न फ़साद इन मां निकिरी पवे जेको का टीं आलमी जंग जेका तमामु इंतिहाई ख़तरनाक थी सघे थी। ऐं हिन क्लिप खां थोरो अॻु में मूं ॾिठो पिए
हिकिड़े यूट्यूब ब्लॉगर जेको आहे उन चयो पिए त बिल्कुलु प्यूटन हिन वक़्तु बकौल हुनजे त BBC जी रिपोर्ट आहे त प्यूटन पंहिंजी आङुर पंहिंजो हुन न्यूक्लियर जे पावर वारे बटन ते बिल्कुलु रखियो वेठो आहे, हू कहिड़े वक़्तु बि दबाए सघे थो। त दुनिया हिन वक़्तु तमामु वॾे थ्रेट में आहे। जेकॾहिं ईअं थियो ऐं इहा जंग न्यूक्लियर जंग में तब्दील थी वई त पोइ आउं सम्झां थो त इहा जंग सिर्फ़ु रशिया ऐं उनजे पाड़ेसरी यूक्रेन जे विच में न रहंदी, पर इन लपेट में सॼी दुनिया अची सघे थी। टीं जंग जो तमामु वॾो हिकिड़ो खतरो महसूसु पियो थिए। तंहिंजे करे आउं सभिनी दोस्तनि खे इहो अर्ज़ु कंदुसि त पंहिंजे शयुनि खे रुॻो पंहिंजे पाण ते महदूद न रखो, पर अलर्ट रहो ऐं दुनिया जे में छा पियो थिए इन खे बि ॾिसो। ऐं इन खां पहिरीं जो आउं पंहिंजी गुफ़्तगू खे वाइंड अप कयां, तव्हीं मुंहिंजे हिन चैनल खे सब्सक्राइब कयो, लाइक कयो, शेयर कयो ऐं ॿियनि माण्हुनि ताईं पहुचायो, छो त सुठी ॻाल्हि जेका बि आहे उहा ॿियनि ताईं पहुचणु खपे। दुनिया खे असांजे माण्हुनि खे ख़बर पवणु खपे त दुनिया में छा पियो वियो वापरे। महिरबानी, ख़ुदा हाफ़िज़।